देखे में बड़ा धोखा बाजबा आए सखी यही दावन का कवनो गोतरना जब ये सखी ये हितवन का कौनो गतर न लाजबा तो वही में एगो बुढ़िया काकी हिनका खनिया सुनली तो जंत्र का कहत कि सारा खेलावा कइले बा अहई रजिंदरा रे माई सारा खेलावा कइले बा शोभना थावा अरे माई कोनो खींचाला के साइकिल रोकल रे माई राजेंद्र भैया पटीदार देख के जोड़ेला पका में वो लोग के मन रहे जाओ कि है हीरो होंडा कंपनी के गाड़ी दिया जाए बाकी सोमनाथ भैया जाके कहले कि काहे के साइकिल दे अरे सारा खेलावा पैलस सारावा महाना अरे माई हमने गाड़ी ना दिले सब ये से गाड़ी ना दिले से जो नाता में हम फूफा लगी है इ लोकाचारी में होता सखी लोग कहता अरे कौन खीर चाला के सिकरी रोकल रे माई ओही में जोशिया कहल ससुरार में बसले बड़े अरे चूल्हिया पद से हसुआर धीपाई अरे चूल्हिया पर 10 एगो हसुआ धीपाई मोहन का आगा पीछा 10 ना 7 अरे मोहन के आगा पीछा 10 ना 7 एक बाद तिलक जब हो जाला तो दुल्हा के चुमावन होला। चुमावन में सखी लोग का कहे